छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री भूपेश बघेल के जन्मदिन म इतवार के जम्मो छत्तीसगढ़ के कांग्रेसी कार्यकर्ता मन बर वीडियो कॉन्फ्रेंसिंग के व्यवस्था करे गए रहिस हे, जेकर माध्यम ले एक-एक करके संभागवार जम्मो जिला अउ ब्लॉक के कांग्रेसी कार्यकर्ता मन वीडियो कॉन्फ्रेंसिंग के माध्यम ले मुख्यमंत्री ला जन्मदिन के बधाई देहिन, जेन म राजनांदगांव के डोंगरगांव ले महेंद्र यादव ह मुख्यमंत्री भूपेश बघेल ला बधाई देहिस, जेकर बाद विधायक दलेश्वर साहू संग मिलके मुख्यमंत्री के जन्मदिन के केक काटिन। अइसने मुख्यमंत्री लंग लाइव जुड़ के बधाई दे बर तैयारी म बइठे खैरागढ़ के कांग्रेसी नेता अउ कार्यकर्ता मन वीडियो कॉन्फ्रेंसिंग म नइ जुड़ पाइन, जेखर सेती कांग्रेसी मन म निराशा दिखिस। ए दौरान ब्लॉक कांग्रेस कमेटी के गिनती के ही नेता मौजूद रहिस। अपन पार्टी के मुख्यमंत्री ला बधाई दे बर खैरागढ़ के कांग्रेसी मन उत्साहित ही नइ दिखिन। कार्यक्रम म लाइव जुड़ सके के बाद डोंगरगढ़ विधायक के प्रतिनिधि अउ खैरागढ़ के कांग्रेसी नेता निखिल श्रीवास्तव ह न्यूज़ 36 के माध्यम ले मुख्यमंत्री ला बधाई देहिस। हमर प्रदेश के मुखिया माननीय श्री भूपेश बघेल जी के आज जन्मदिन के अवसर में हमन पूरा खैरागढ़ ब्लॉक के आदमी, मुड़ीपार ब्लॉक के सब इकट्ठा हुए रहे। कुछ कारण से हमन कनेक्ट नहीं हो पाए माननीय मुख्यमंत्री जी से। हमर तरफ से और हमर पूरा कांग्रेस परिवार के तरफ से हमर प्रदेश के मुखिया माननीय मुख्यमंत्री जी ला गाड़ा गाड़ा बधाई।